निक्कू। क्या यार छत्तीसगढ़िया, क्या करती? रखती रे हबीबुल्ला, सटक जाती तो गिराती, बैठ बैठ तुम भी करती बैठ। थोकन घुचकती, हमको भी जगह देती है छत्तीसगढ़िया। सटक जाती। थोकन घुचकती, थोकन। यार छत्तीसगढ़िया, तुम्हारा ही कोती के टिकरा में अच्छा निकलती, हमारा कोती तो बालू होती, सब हा के तोप देती। खुला में जाने ना हबीबुल्ला, चीची का जो गैस है ना, वो बाहर से भाग जाती तो उतना नहीं महकती, और सेप्टिक रहती तो उल्टी उल्टी हो जाती। और महक में आँख काख निपोर महू काख। काका राम राम। बैठ बेटा, बैठ, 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 बैठ। हबीबुल्ला। ये मरहबा ठेबी मरहबा। ए, काकर बा? काकर बा नी कहत रे टूरा, समारू के बाहर मर गिस हे। तो ओकरे बर कहत हे मरहबा। गिरा, गिरा नीचे के तो टोपला। ए, तुम क्या बोलती छत्तीसगढ़िया, पूरा बेकार होती। मरहबा यानी कि तुम्हारा तरफ बोलती जय जोहार, हमारा तरफ मरहबा बोलती, मरहबा। तुम कुछ नहीं जानती छत्तीसगढ़िया। अरे यार छत्तीसगढ़िया, उसका क्या होती, उसका ये छोटी छोटी क्या होती उसका, ये छोटी छोटी ऐसे ऐसे छोटी छोटी। ए बाबू, बता, हबीबुल्ला तोर का झूलत हे? टिहुल टिहुल होती। नाड़ा तो एगा पेंट के। नाड़ा है, नाड़ा। झूलत हे टिहुल टिहुल। चड्डी के जो नाड़ा नहीं रहे, अच्छा, नाड़ा होती। हाँ, नाड़ा होती। नाड़ा होती। ए काका, मोर निपट के मैं जा दूँ। जा, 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 हमर हबीबुल्ला मोर भांचे जा। ओ देख तो बे, दू दिन हगल तो डलाबो। हाँ, हाँ, चल। चल बे, शेर का आवाज निकाल। हो, हो। अबे यार, कुकुर का आवाज, शेर का आवाज निकाल ना। हाँ, निकालो तो यार, भुला गए हूँ। ले बे। छत्तीसगढ़िया, ये आवाज सुनती तुम? क्या चीज आवाज आती? हबीबुल्ला मत डरा, हमर के जंगल में शेर भालू मन आथे, चुपचाप बैठ के काम करती। हाँ, छत्तीसगढ़िया, मैं नहीं डरती। हमारे को तो शेर बघवा को हमारे ऐसे चीप के हम चलती, ऐसे हम नहीं डरती। लो, चला, हमारा हो जाती, हम धोती, हम जाती। ठीक। हबीबुल्ला, ते डरात हस का यार? मैं क्यों डरती? मैं नहीं डरती, मैं बिल्कुल नहीं डरती है। हाँ, नहीं डरात हस। त मोर कुला ला काबर झांट बर धोत हस बे? अरे तोर कुला ला तो धो ले हबीबुल्ला, मोला तो धो दे हे ना। यार, कहूँ भी। आ झांट मोला धो दे, तोला धो चाहे मत धो।